मैया मंगिले बरदान है घर जाई से पहिले। मैया मंगिले बरदान है घर जाई से पहिले। राजा दशरथ ऐसन ससुर मांग, रानी कौशल्या ऐसन सासु हे घर जाई। रानी कौशल्या जैसन सासु है घर जाई से पहिले। राम लक्ष्मण जैसन देवर मांग, पति मांगब भगवान है घर जाई से पहिले। भरल रहे मैया नहिरे ससुरबा, भरल रहे यही बात है घर जाई से पहिले। मैया मंगिले वरदान है घर जाई से पहिले। मैया मंगिले वरदान है से पहिले। मैया मंगिले वरदान है पहिले। मैया